ये रे बाण आले की बाण न जा चाहे, और चारों वेद पढ़ा ले। फिर तिरिया अपनी ना होती चाहे जितने लाड़ लड़ा ले। ओ, तिरिया अपनी ना होती चाहे जितने लाड़ लड़ा ले। ये रे बाण आले की बाण ना जा चाहे रे चारों वेद पढ़ा ले। ओ तिरिया अपनी ना होती चाहे जितने लाड़ लड़ा ले। हो, तिरिया अपनी ना होती चाहे कितने लाड़ लड़ा ले। सज्जनो, नंबर पहली कली में कवि ने लिखा, दादा मांगे राम ने, अभी मेरे नौजवान भाई, बुरा मत मानना मेरी बात का, लेकिन थोड़ी महसूस हो रही थी। ये 1-2 मिनट का रासा है और 1 मिनट का, 2 मिनट का मजा है, फिर पीछे मजा कोन्या है इसमें, कभी सोच रहा हो। सज्जनो, बाहर से तो बॉम्बे वाली ऐसा लग रही है जैसे कति चांद से उतर के आ रही हो आपने सबने, लेकिन जब सिस्टम देखेगा ना, तो जब बेरा पाटेगा के होवे। बिल्कुल। तो इसलिए मैं कह रहा हूं, सम्मान करना चाहिए अपने भाइयों का और इन सभी गायक कलाकारों का, और अपने बुजुर्गों का खासकर ध्यान रखना चाहिए, क्योंकि ये हमारे प्रेरणा स्रोत रहे हैं, ये हमारे बुजुर्ग रहे हैं। इन्हीं बैठ करके हम अच्छा ज्ञान ले सकते हैं, अच्छे रास्ते पर चल सकते हैं। नंबर पहली बात में औरत के बारे में बताया और के बात लिखी, सुन ले, तेरे लिए रख रहा हूं। हाँ। और ऊपर ते हो पैर चिकने, ऊपर ते हो पैर चिकने, भीतर गुठली पावे। माँ पे धी, देखे माँ पे धी, पिता पे घोड़ा, दुनिया कहती आवे। ओ दुनिया कहती आवे। भाई कुणबा घाणी करवा दे सै, कुणबा घाणी करवा दे सै, जब आप कुफर पे छावे। ऐसा करवा देती है दादा, सही कह रहा हूं, गलत कह रहा हूं? भाई एकम लगो एकम सौगन त्रिया में ब्रह्मा तक भी गावे। ओ ब्रह्मा तक भी गावे। ये रे गधा गऊ ना हो सकता रे हो, गधा गऊ ना हो सकता, चाहे गंगा बीच नहवा ले। ए त्रिया अपनी ना होती चाहे कितने लाड़ लड़ा ले। ओ, त्रिया अपनी ना होती चाहे कितने लाड़ लड़ा ले। ओ, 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 सज्जनो, नंबर दूसरी बात के माध्यम से दादा ने लिखा कि औरत और कैसी कैसी होती है, इसकी कैसी कैसी अदा होती है और ये क्या क्या करवा सकती है। आइए बताएंगी सरिता कश्यप जी। क्या लिखा? भीतरले नै धो सै। और भीतरले नै धो सै। ये रे काला सर्प नहीं अपना रे हो। काला सर्प नहीं अपना, ओ कितना दूध पिला ले। ओ तिरिया अपनी ना होती चाहे कितने लाड लड़ा ले हो। तिरिया अपनी ना होती चाहे कितने लाड लड़ा ले। सज्जनो, नंबर तीसरी बात के माध्यम से कवि ने बिल्कुल निचोड़ कर दिया और खुलासा कर दिया। धीरे धीरे माणस नै क्यूकर मुट्ठी में ले है यो, और फिर के बीते है माणस तै, और के बता दिया जैसे भाई। हमारे नौजवान साथी थे, अभी कह रहे थे डांस होना चाहिए, डांस होना चाहिए। आपकी भी बात बहुत अच्छी है, डांस भी होना चाहिए। लेकिन ये औरत होती है ना जो, हाँ, ये अपना असर दिखाई देती है। तीसरी बात में सुनिएगा, बहुत सुंदर शब्द लिखे। ये रे तिरछी नजर अदा से देखे, तिरछी नजर अदा से देखे, जणू घिट्टी में नस कोन्या। ये रे मुट्ठी में ले, मुट्ठी में ले, ताली जरूर बजाना। जान मर्द की, फिर चाले बस कोन्या। ओए फिर चाले बस कोन्या। भाई सब काहे में कह्या करे सै, सब काहे में धरा करे सै। तिरिया में जस कोन्या। पोरी पोरी, सुन ले, ये डांस किल्ली दे रहा था। ये रे पोरी पोरी, इसकी पोरी पोरी, भरी जहर की, कित्ते भी रस कोन्या। ओए कित्ते भी रस कोन्या। ये रे गुद्दी पाछे मत पावे रे हो। गुद्दी पाछे मत पावे, चाहे किसे छांट के ब्याह ले। ओ तिरिया अपनी ना होती चाहे जितने लाड लड़ा ले। ओ तिरिया अपनी ना होती चाहे कितने लाड लड़ा ले। और इस बात नै सोच के ना एक गाना याद आ गया और वो गाना मैं आपके बीच में पेश कर रहा हूं। कितना हसीन चेहरा, कितनी प्यारी आंखें, कितना हसीन चेहरा, वो कितनी प्यारी आंखें, कितनी प्यारी आंखें हैं, आंखों से झलकता प्यार। आप तो न्यू कह रहे हो आंखों से छलकता प्यार, इनकी आंखों से प्यार छलकता मैंने कभी नहीं देखा, आंखों से छलकता जहर। जो एक बार आ जाए इनके नजर में, फिर न्यू समझ ले नागण है बैरण नागण। डस के ही माने फिर तो। हाँ, फिर तो डस के ही माने है। कितना हसीन चेहरा, ओहो, कितनी प्यारी आंखें, कितना हसीन चेहरा, ओ कितनी प्यारी आंखें, कितनी प्यारी आंखें, आंखों स्वर्ग में झूले। अरे सारी दुनिया कहा करे घर, घर मटियाले चूल्हे। किस किस के दुख दूर करूं, कहे भोज मरम के भूले। भोज मरम के भूले। ये रे मांगे राम सांग के बार हो, मांगे राम सांग के बार, अरे सारा दुख सुख गाले। और तिरिया अपनी ना होती चाहे कितने लाड लड़ा ले हो, तिरिया अपनी ना होती चाहे कितने लाड लड़ा ले। यार बाण आले की बाण ना जाचे, चारों वेद पढ़ा ले। तिरिया अपनी ना होती चाहे